राम राम भाई सारया ने। सुबह की शुरुआत गर्म पानी के साथ। फिर ये भी उठ गए थे, इन खातर मैं ले आई थी चा और मेरे खातर थोड़ा सा गूंद। फिर मैं अपना काम शुरू कर दिया था, ठा लिया था अपना झाड़ू। उसके बाद फिर मरीज साहब की डिमांड थी कि इन्हें कढ़ी चाहिए, तो मैंने कढ़ी की तैयारी कर दी थी और बना दी थी। फिर मैं इन खातर घाल ल्याई थी रोटी, बिना घी की सूखी रोटी खावैं थे ये। फिर ये न्यू बोले, मेरे खातर आग बाल दे हुक्का। तो मैंने इन खातर आग बाल दी थी। फिर न्यू बोले, तू ए भर के ल्याओगी हुक्का मेरे खातर आज? तो फिर मैं इनकी चिलम में आग धर के ल्या दी थी। और फिर ये आड़े दोनों बहन भाई, जितना मैंने आग बाली हुक्का भरा, इतने ये मस्ती में लग गए थे। ये दोनों एक दूसरे के सर में बाल्टी घालण लग रहे थे। पहले नोनू ने घाली थी, फिर गुड्डू ने आजकल फोटो का घणा चाव रहा, उसने बोला, मम्मा मैं भी घालूँ हूँ, आप मेरी फोटो खींच दियो। फिर मैं इन दोनों ती घरा ल्याके ना इन दोनों खातर रोटी घाल दी थी, मखा रोटी खा लो पहले। फिर आज फिर मैंने शुरुआत कर दी थी इनके सर में तेल की मालिश करण की। पहले नोनू के करी, फिर गुड्डू के करी। फिर ये बैठे रहे तो मखा आपके भी बड़े बड़े बाल हो रहे हैं, आज तो आपका भी नंबर आ जाएगा। फिर मैंने इनका मालिश करी और इनके बाल नोनू तै भी बड़े हो रहे थे, तो इनका मैंने रबड़ घाल दिया था मालिश करके। फिर इन तीनों पापा बेटा में देखो भूत आ रहे थे, तीनों के तीनों सर मारण लग रहे थे। फिर मैंने नुहा धुआ के भीतर कामळ में बैठ दिए थे और ये बेर खाण लग रहे थे। फिर मैं भी सर धो लिया था, धूप थी, और धो के थोड़ी देर घाम में सुखा लिया था। और फिर मैं नहा भी ली थी, लेट हो गई थी आज मैं नहाण में। पहले हम कपड़े के लग गए थे, आज फिर इतने सारे कपड़े हो गए थे और सारे धो के सुखा दिए थे। उसके बाद थोड़े से सोया चंक्स पड़े थे, तो मैंने आज इनकी नई रेसिपी ट्राई करी। मैं इनके पकौड़े बना के देखूँ थी और बहुत बढ़िया पकौड़े बने थे। तो फिर मैंने बना के सबसे पहला गुड्डू तक दे दिए थे और फिर दोपहर ने कढ़ी बनाई थी तो वा छोक ली थी मैंने और रोटी बनाने की तैयारी कर दी थी। फिर हम सारया ने रोटी पानी खा पी ली थी और फिर ये दोनों लग रहे थे और मस्ती करण। और फिर ये दोनों न्यू बोले, मम्मा म्हारी भी वीडियो बनाओ। फिर ये दोनों चश्मा लगा लगा के और एक्शन मार मार के वीडियो बनवाने लग रहे थे। और यो था मेरा आज का छोटा